जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, मैं आ चुके नए ब्लॉग वीडियो के साथ। आप मन कइसे, सब स्वस्थ हो, अच्छा हो, बढ़िया हो अउ बढ़िया रहा। तो आप मन की दुआ से तक मैं बढ़िया हूँ। अउ कल 8 के बजे ले काम करत रहे, जाना रात के देख सकत हे ते। ये लखन, ये लखन। अभी पानी गिरत हे, घाम करत हे, घाम करत हे, पानी गिरत हे, पानी गिरत हे, छाँव करत हे, छाँव करत हे। त का करीन, बेसरम पेड़ में फांसी लेके मर जाथन साले ला। चला फिर चलथन घर तरफ, का करत हे, फिर दतन मुखारी करब, फिर नाश्ता करब। अम्मा भी हउच काम करा, काम करा बेटा, काम करा। मैं बोले, "हव अम्मा, हव।" त काम करत देख सकत हे कि अउ खन्ना हे। अब पानी भी गिरतेच हे, है ना। चला फिर चलथन घर तरफ, का करत हे तो। तो आप मन देख सकत ह नजारा, बहुत बादर करे हे भी जाना। ए दे, पानी गिरत हे। चला फिर घर तरफ लेके चलथन। का करे से मैं ईंटा ऊपर चघे रहे जानथा। अब चलथन फिर घर तरफ, का कर दे, पूरा पानी भरे हे। बरसात में इसने गिदिर गादर हे पूरा, अच्छा नहीं लगे, चिखले चिखले फिर हो जाथे पूरा दिन भर पानी। पानी नहीं गिरत रही त पानी गिर, पानी गिर, पानी गिरथे त आदमी असकट आ जाथे जाना। देख सकत हे रे, चाउर में रथे भी हमर घर चाउर हफ्ता हफ्ता में सिरा जाथे। का सब्जी बनात हस मनीषा? मनीषा, का सब्जी बनात हस? मुनगा आलू। हैं? मुनगा आलू। अउ हेमा, हाय करा, हाय करा, जल्दी हाय करा। हाय संगवारी हो कहिदे। हाय संगवारी हो। कइसे हे कहिदे? कइसे हे? त मैं कहूँ त इसने कि भी त बढ़िया कि ना हूँ। का बढ़िया कहा? अब बात करना कुछु कुछु। ए, वीडियो देखत हूँ। काकर वीडियो देखत हस? तुम्हर वीडियो का देखथा तुमन घर के मन? देख सकत मौसी, हाय कर दे। हाय। हाय संगवारी हो कहिदे। हाय संगवारी हो। मनीषा, तुम हाय कर दे। हाय। देखा तोर मुंह देखा। इही कर दे। छी बरस नहीं घिसी हे। नहीं घिसे ना। हाँ। अभी खाना खात हा, मैं बरस करा रे वो। तो काम नहीं करे अभी। हैं? धान खानी है दोनों झन, तुरंत कौन? तुरंत। कौन, कौन? चाउर नहीं दिखाते, तुरंत नहीं दिखाते। तो मनीषा भी नहीं होता, मनीषा भी नहीं है चाउर का। हैं? हाँ। देखा का सब्जी। ए दादा, पूरा तो जरो डारेला वो। ओहो। अउ जाना, अम्मा ना रात के 11 बजे से सेवाई ल बना के खाइस अपने हे। अब महूँ खा उठाइस त। तहूँ खा रहे नोनी? तहूँ खा रही। तो चला फिर जात हन काम वो करे के बाद ना थोड़ थार खन देथन, ओकर ले फिर वीडियो बनाबो जाना। चल जल्दी जाबो। अउ दाई कती, दाई चलत चलथन। का करत दाई बिचारी ह। दाई कहाँ हे नोनी? वो घर में। आय? वो घर में। ए, मुस्कान हे रे बाबा। कइसे मुस्कान, का सब्जी बनात हस? आलू भाटा मटर। आलू भाटा, देखा। खोल के देख। इकर घर के साग, वाह, बढ़िया दिखत हे इकर साग। हमर घर के साग जा रही हे। अब ये का हे दे हे? दाई भात हे का? हाँ। दाई खाना बनाथे, उसना चावल खाथे ना बिचारी दाई हे। अउ चलो, ओकर बेटी कल के चल दे, त उदास हो गए, चलथन, थोड़ थार बात वो करथन दाई करा। तो संगवारी, अभी दाई हे ना नहात हे, फिर मैं एती आ गे हवं। चलो फिर जाए के बाद फिर वीडियो बनाबो, काम वो कर लेथन, ओकर ले फिर वीडियो बनाबो जाना। मैं जाना संगवारी हो, मैं ना दतवन मुखारी करके आ गे हवं, अउ नाश्ता तक हो गे हे, पानी तो अभी गिरते छे, कइसे करिए, बरसात के समय आ गे हे, तो ए अम्मा अभी चावल पछिलते छे। अउ मनीषा मन कहाँ गए हे? चल, ई मन से अभी सवाल पूछत हन, मन कहाँ जाथे त जाना। त कहाँ जाथे मनीषा? स्कूल। स्कूल जाथे, देख सकत संगवारी हो। अउ तैं कहाँ जाथे छेमा? स्कूल जाथे। तैं कतका पढ़थे चेतिया? 10वीं पढ़थे। तो स्कूल के कहाँ हे तेला बता दे, रुक। नहीं जाना। कहाँ हे ते बता। मैं पढ़बे नहीं करता, जाना। एतिया, एतिया। चल। पूरी अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। स्कूल के कहाँ हे तेला बता दे बस। शासकीय उच्च माध्यमिक विद्यालय करमा। हाँ। नहीं जाना उनका, भारी भोंको समझे। देख सकत ह। एतिया मनीष, तो एतिया। तोर हाथ या हो गई है। देख सकत ह, इधर देख सकत ह। त कहाँ मनीषा? आई? भाई पानी भर ले। भरत हे, अभी लगा हे। नहीं लगा हे। त कतका टाइम आहू? हमन आ जाबो जल्दी। त वो कतका टाइम? काम होथे, आ जाबो। हैं? जैसे काम होथे, तैसे आ जाबो। देख सकत हे, पानी अभी भराई कर चलत हे भाई। अभी लाइट आइस त दिन में गोल होथे ना, पानी गिरत हे त। देख सकत हो। अउ कौन कौन जात हे? मुस्कानो जात का? मुस्कानो जात संगवारी, तो मुस्कानो करा थोड़कन मिल लेथन, कति मुस्कान। ए, तो मुस्कान ह नहीं संगवारी, जानत भाभी बिचारी खाना बनात हे, अउ हेमा जात हे स्कूल। सब्जी बनात हे। मछली। सब्जियो बन गे हे। सब्जियो बन गे, खाना बन गे, कहते का ये बनात। दोबारा खा सब्जी बना। दोबारा सब्जी बनात हे कहते। देख सकत हे दे। मनीषा मन जात हे स्कूल आज। थे देखत हे जोंक ला, कतका बड़का जोंक आ गे हे दे पर्री म। ददर जोंक। देख सकत भाभी ह दे जोंक ला पकड़त हे ओ दे हाथ म देखबे। ले धर ना त। ले धर। ये मैं देखा धर के फेंकत हे। अब मैं धर के फेंका। देख सकत संगवारी, देखा दे जोंक ला फेंकत हे मोरे ऊपर धर के। देख सकत हव, जोंक ला मैं मनीषा ऊपर रखूं अब। वो चटक जाथे मत। ए दादा। निकली नहीं फिर। ए दादा, चुन्नी रख। आगे। ए ले, ए ले, आओ ले बे। देख सकत हा मने का। कति जाबे? ए देखो, साड़ी चटक गे हो दे, वो दे सही में चटक गे। ना संगवारी, आज के ना मनीषा के रिजल्ट आइस हे, तो मनीषा पास हो गे कि नहीं? नहीं मिले मोर रिजल्ट, अभी बाद में मिली। तो तुम्हारा रिजल्ट कब मिलही? पता नहीं। तो हेमा कतका पढ़े हे, तो ओकर रिजल्ट आ गे? कहाँ ओकर रिजल्ट आही? तो काकर तो आइस रिजल्ट? हेमा के नहीं आही। मुस्कान के? हाँ। तो तोर कब आही फिर? अभी मोर नहीं है, पेपर के बाद आही। अच्छा, तुम सेपली आए हवा? तो कामा कामा सेपली आए? राजनीति, भूगोल। राजनीति अउ भूगोल में सेपली आ गे हे। तो तुम्हार पेपर कब होही अउ? 1 तारीख के, अगले महीना में 1 तारीख के बाद। अगले महीना में 1 तारीख की कर पेपर होही जाना। अरे सेपली आ गे हे, पढ़ाई में लिखाई में ध्यान नहीं देहा न ते। ते सेपली आ गे हे, इसने चाउर नहीं मेरा थी। कैसे? 1 तारीख की तुम्हार पेपर हे, है ना? अब पेपर दिला कहाँ जाहा? गाँव में दिलाई। स्कूलेच में? त सोचे सेपली ले कौन बाहर जाही देवाय? तो पढ़े से सेपली देवाबे। ना। तो देख सकत हव, अभी अम्मा ह सोए हे, अउ मोटू कहाँ चल दिस नहीं जान, पापा ह तो गाँव गए हे, कहाँ गए हे? अउ मनीषा मन के भी रिजल्ट मुस्कान का आगे, पास हो गए हन मुस्कान। त ए हेमा दोनों सेपली आहे। ए जी देख ना तेती, देख सकत हे सेपली आहे, पढ़ाई लिखाई में ध्यान नहीं दे ना। संगवारी हो, मैं हम ना शाम तक हो गए, शाम बीत गए दे, अउ देख सकत हे बादर तक करे अभी ले दिन। अरे बाजार जाबो अभी, जात हा बाजार, अउ 5 बजे ने, क्या हो जाथे, 4:30 हो जाना संगवारी हो। हैं? त अपन कमेंट करिहा बाजार के देखिहा त संगवारी हो जाना, फिर आप मन ल बाजार ले देखाहूँ। इधर भी अम्मा बैठे हे दे, हैं? जलेबी लाल का अम्मा देखा बाजार में मिलही ना जलेबी ले कहाँ अम्मा बा। अरे भी पिसान सानी हे मैं, त फिर जाबो। चलो फिर संगवारी हो, भैया बुलात फिर चलथन, आप मन ल कमेंट करिहा बाजार में देखाहूँ। तो संगवारी हो जाना, हमन अभी बाजार ले आए हैं ना, अभी देख सकत हे, अभी सामान उतारत हे गाड़ी ले मुस्कान ह। बता मुस्कान, सब बढ़िया था? त टमाटर कतका किलो बेचत रहे मुस्कान? 60 रुपये। 60 रुपये किलो बेचत रहे जाना संगवारी हो। अउ भिंडी ला? 40 रुपये। 40। देख सकत अभी बाजार ला हन जाना, थक बिता के आए हन, त भाभी पानी वो दिही सब है। तेल पिए हन, गोड़ हाथ धोए हन मुस्कान। तै पियस कि पानी? पीस, देख सकत ह। जेका जेका सब्जी लेना है, वो कमेंट करिहा, कमेंट करे करा ना संगवारी होवा, तब बाजार के वीडियो तुमन ल देखाहूँ जाना। बताओ मुस्कान। कैसे बेचथन देखा। अब मुस्कान है ना, चिल्ला चिल्ला के बेचता था। चला फिर चलथन, गोड़ हाथ धो डरे, खाना वो खा लेथन, ओकर ले फिर वीडियो बनाबो संगवारी हो, कैसे करिहा, भूख लगत हे। त खाना खाबे कि नहीं मुस्कान? त तो खाई खाए आज का। त वो खाहूँ अभी तो। खाहूँ अति कन देख सकत हे दे। त भाभी का सब्जी बनाए हे अभी? हमर घर बंधा है। पता है, नान बूटी नोनी। ए, कथी कहत रे? बता। मैं तो अभी भात नहीं खाए, बैठो खाए ला। खा ले बैठू कहत हे, खाए नहीं। चला फिर संगवारी हो चलथन। संगवारी हो, खाना पीना हो चुके है। आज के ब्लॉग इतने ही, अगले ब्लॉग में मिलो। तो वीडियो पसंद आई संगवारी हो, जाना तो हो संगवारी हो, सब्सक्राइब कर देहा, लाइक कर देहा, शेयर कर देहा, कमेंट करिहा, मोर वीडियो ज़्यादा से ज़्यादा शेयर कर देवा। चला फिर संगवारी हो, आज के ब्लॉग इतने ही। Bye, good night.